हेलो फ्रेंड्स, सब मन के जोहार। Welcome back my YouTube channel Adivasi writer. तो फ्रेंड्स, हमरे मन के नियत बड़ी मानली के यूथ मन के चांदनी बनाए कर भार दहन बारिश में। तो हमरे मन आज फास्ट दिन लगे तो चांदनी बनाए का है। तो हमरे मन देखला बहुत कुछ हो चुके, हमें टिंग सिंग लगाई दे और ये बाटे से एखन छोकरा गिला बालू गिला ले आना थन। तो एखन बालू गिला के हमें वहाँ लेके ढालबो ताकि वहाँ एक दुनिया बनाबो। एखन यीशु के जन्म के दुनिया की रकम रहे तो हमें ওটা बनाबे। तो कोनो बोले खोजती मैं तो कोनो बोले नहीं खोजत बारू। यहाँ देखे पाबा जखन देखबा सेखन बोलूम बारू। এখন जितनाटा हो पाए ওটাই बोलो तो आगे दिखे are कर पीछे बताबे। तो এখন बालू गिला के लम्बा थी এখন यहाँ ढालबो बालू गिला के। बालू गिला कम पड़ गया, एखन हमें आरो बस्ता में बालू आने गया थी। तो चला आगे देखिए बालू लेगो थी और हुआ ढालो थी। तो यहाँ हमारे बालू के गोदाम लगे, यहाँ मुरुक बालू है। रावरे मन के लगी होले बोलबा हमें गाड़ी गाड़ी पहुँचा देव। तो फ्रेंड्स, हमारे मन के काम खत्म हो गए। आज जितनाटा पारली बालू सालू बिछाई दिली। काल पहाड़ सहाड़ बनाए का है तो काल हमारे मन आरो आबे और भीतरे कर जे जे बनाए लगी ओगला बनाबे। तो आज के वीडियो बस इतने रहे। तो मिलबो नेक्स्ट वीडियो में। हमारे मन देखते थकबा ये चारनीटा कैसन बनी। तो आने वाला वीडियो में और रावरे मन के दिखाबे। तो आज के वीडियो बस इतने रहे। आज हमारे मन विदाई लवा थी, कल और अभी फिर से जोहार।